जंगलम भटकणू। देवे इस्राएली लोकून आज्ञा देनू बंद करी दिदू, जीवनू पालन हिवना केड़ करारना पायती करनू थू। फेरी देवे सिनाई टेकड़ाती आगल हिवनी मदत करी। यो हिवन करारना देशम लिजावन देखू कर्यो। यो देशन कनान देश बी बोलत। देव ढिबूनो छायलानो खंबो बनीन हिवना आगल आगल चालतो थो, अन योय हिना पाछल पाछल चालता था। देवे अब्राहम, इसहाक अन याकूब केड़ करार कर्यो थो क यो करारनो देश म हिवना वंशान दीस, पण हाक्या यो देशम घणी जातूना लोक रहू कर्या, अन हिवन कनानी लोक बोलता था। योय लोक देवनी आराधना कोनी करता था, अन हिनी आज्ञानु पालन बी कोनी करता था, पण योय खोटा देवनी पूजा करता था, अन घणाच खराब काम करता था। देवे इस्राएली लोकून बोल्यू क जद तुम यो करारना देशम जास्योन, तो ह्यान्ना सबन लोकून नाश करी डालज्यो। हिवना केड़ शांतिती रहजो नको, अन हिवना केड़ याह बी करजो नको, अन तुम हिवनी मूर्तिवन पूरी तराती नाश करी डालज्यो। जर तुम मारी आज्ञा कोनी माननारा, तो तुम बी हिवना देवनी पूजा करान लागी जास्योन। जद इस्राएली लोक कनान देशनी हद्दीम पोच्या, तद मोशेये इस्राएली लोकूना 12 वंशामती एक एक आदमीन निवडीन 12 आदमी निवड्या। हे हिवन यो देशनी तपासणी कराना वास्तर मोकल्या, क तुम जाईन देखो क यो देश किम छ। हिवन यो कनानी लोकूना बाराम बी तपासणी करान बोल्यू, क यो लोक ताकतवान छ क कमजोर छ। यो 12 आदमी 40 दन लगे कनान देशम फिर्या, अन फेरी यो वापस चले आया, अन हिवे लोकून बोल्यू, यो देश घणो पिकनारो छ, अन हिनाम घणो पीक पिकत। पण योय 10 तपासणी करनारा लोकूवे बोल्यू, हिवना शहर घणा मजबूत छ, अन ह्यान्ना लोक घणा लंबा अन चवडा छ। जर आपे हिवना पर हमलो कर्यो तो योय नक्कीच आपण हाराई डालशेन, अन आपण जीवती मारी डालशेन। पण रपकनच कालेबे अन यहोशूये अन अजून बो तपास करनारावे बोल्यू, आ खरू छ क कनान देशमना लोक लंबा अन ताकतवान छ, पण नक्की आपुन हिवन हाराई सकेत, किमक देव आपणा आड़ती लड़चेन। पण लोकुवे कालेबनी अन यहोशूनी आयके कोनी। योय मोशे अन अहरोन पर राग करन लाग्या अन हिवन बोल्यू, तुम ये हमन आवी खतरनाक जगह पर शे लाया? हमें मिसर देशमच रहनू थू। जर आपुन यो देशम गया तो आपुन लड़ाईम मरी जास्यून। अन कनान देशमना लोक आपणी बाईवन अन आपणा लड़कावन हिवना गुलाम बनाई लेशेन। योय लोक हिवन वापस मिसर देशम लीन जानारो एक अलग आगवो निवडान देखू कर्या। जद योय लोकुविये आम बोल्यू तो देव घणो रागम आई गयो अन यो समागमना मंडपम आयो अन बोल्यो, तुम ये मारा विरोधम दंगो करी राख्यो, करीन तुम सबन आज जंगलम भटकता रहस्योन। हरेक झना जो 20 वरसना छ, नाहीतर 20 वरसती मोठा छ, योय सबन हा मरी जाशेन, अन कदच यो देशम जाई कोनी सकनारा, जो म तुमन देऊच। फक्त कालेब अन यहोशूच यो देशम जाई सकशेन। लोकुविये आम आयक्या बरोबरच हिवन हिवना करेला गुन्हानु दुख हुयु। फेरी हिवे हिवना आवजार लिदा अन कनानी लोकुवती लड़ाई करान निकल्या। मोशे हिवन सतरा कर्या अन बोल्यू, क तुम जाओ नको, किमक देव तुमारा केळ काई कोनी। पण तरी बी हिवे हिनी आयकी कोनी। देव आ लड़ाईम हिवना केळ कोनी गयो थो, करीन कनानी लोकुविये हिवन हाराई डाल्या अन हिवनामती घणावन मारी डाल्या। फेरी इस्राएली लोक कनानमती वापस पलट्या अन योय 40 वरस लगे जंगलम हायकड हिकड भटकता रह्या। जद योय 40 वरस लगे जंगलम हायकड हिकड भटकू कर्या, तद भी देवे हिवने सबन गरज पुरे करे। हिवन देवे स्वर्ग मनो रोटलो जिन हिवे मन्ना बोली यो खावान दिदो। देवे हिवना डेरावम लावळावना थव्वाना थव्वा मोकल्या। अना वास्तर क हिवन मांस खावान मिलनू। यो 40 वरसम देवे हिवना कपडा बी फाटा कोनी दिदा अन हिवना मोचडा बी फाटा कोनी दिदा। देवे चमत्कारिक रूपती हिवना वास्तर मोठी गज मती पाणी काढ्यू। पण तरी बी इस्राएली लोक देवना अन मोशेना विरोधम कुडकुड करान लाग्या। पण तरी बी देव हिना करेला करारना पायती विश्वासयोग्य रहदो, जो हे अब्राहम, इसहाक अन याकूब हाना केळ कर्यो थो। अजून एक बार जद लोकुन पियान पाणी कोनी थू, तद देवे मोशेन बोल्यू, मोठी गजती बोल, म्हणजे हिनामती पाणी निकलछेन। पण हे गजन ना बोलता हिना पर बोबार लाकडी मारीन हे सबन्ना देखतर देवनो अपमान कर्यो। सबन्ना वास्तर गजमती पाणी तो निकल्यू, पण देव मोशेना पायती रागम आई गयो अन हिन बोल्यो, तू करारना देशम पोची कोनी सकनारो। 40 वरस लगे इस्राएली लोक जंगलम भटकता रह्या अन जो इस्राएली लोकुवी देवना विरोधम दंगो कर्यो थो, योय सबन ह्याच मरी गया। फेरी देवे यो लोकुवन करारना देशम लिजावान हिवनी मदत करी। हाक्या मोशे घणो गल्ढो हुई गयो थो, करीन देवे लोकुवनी अगुवाई कराना वास्तर अन हिवनी मदत कराना वास्तर यहोशुवान निवड्यो। देवे मोशेती आम भी करार कर्यो थो क एक दन यो लोकु कन मोशे गतनो भविष्यवक्ता मोकलशेन। फेरी देवे मोशेन एक टेकडानी शेंडी पर जावान बोल्यू। अना वास्तर क हिये जाईन यो करारना देशन देखनू। मोशेये यो करारना देशन देख्यो, पण देवे हिन यो देशम जावानी परवानगी दिदी कोनी। फेरी मोशे मरी गयो अन इस्राएली लोक हिना वास्तर 40 दन लगे पस्तावता रहदा। फेरी यहोशुआ हिवनो नवीन आगवो हुई गयो। यहोशू एक चांगलो आगवो थो, किमक हिये देव पर विश्वास मेल्यो अन हिनी आज्ञावन माने।